कौन चीज होला सलवारवा के नीचे जे होला लइकियन के खास ये देवरू होला अच्छा ठीक है भौजी ला बताओ तनी सुना। बताओ। अरे पहिरे पायल सलवारवा के नीचे समझ में आयल भौजी? अरे हाँ हो तू तो बता देला हो। देखो अरे पहिरे पायल सलवारवा के नीचे जवन होला लइकियन के खास ये भौजी होला लइकियन के